नुवाकोट दरबार लागाया स्थायीबासी ज्यापु जातिया डंगोलपिं। येँपाखें 2-3 ई बसं थ्यंगु थाय् खः नुवाकोट जिल्लाया त्रिशूली बजार। नुवाकोटया थःगु हे दरबार अर्थात् लाय्कू नुवाकोट दरबार थ्व इलय् चीनया सरकारया ग्वाहालिं पुनर्निर्माण जुयाच्वंगु दु। नुवाकोट दरबारया महत्वं जाःगु देगःलिसें न्हय्गू तल्लाया दरबारया पुनर्निर्माणया ज्या न्हियान्हिथं जुयाच्वंगु दुसा नुवाकोट दरबार स्वयेगु निंतिं आन्तरिक पर्यटकपिं नं थ्व इलय् उलि हे वयेगु यानाच्वंगु दु। छकः स्वयादिसँ नुवाकोट दरबारया थुगु लु। नुवाकोट दरबार लागाय् अजू चायापुगु खँ छु धाःसा थुगु लागाय् च्वनीपिं फुक्क हे धयाथें ज्यापु जातिया डंगोलपिं खः। दरबारया जःखः गुलि नं छेँ दु व थथे छेँ चाय्कातःगु पसः दु, थुपिं फुक्क डंगोलपिं खः। नुवाकोट दरबारय् थथे डंगोलपिं गुबलय्निसें वल? थुकिया इतिहास बांलाक अन च्वनाच्वंपिं डंगोलपिन्सं नं मस्यू। थ्व जातं नेवाः व उकिया दुने डंगोल धकाः ला स्यू, तर नेवाः भाय् मसः। नेवाः भाय् थःपिन्सं मसःगु हुनिं थः मां अबुपिन्सं स्यना मतः धकाः इमिसं धायेगु याः। पुजारी बाबाहरूलाई त आउँछ। हामीहरूलाई चाहिँ नआउने हो कि। उहाँको बुवालाई आउने रहेछ। बुवा आमालाई चाहिँ आउँछ, हाम्रो नि यहाँको सासूलाई चाहिँ आउँछ, हामीलाई चाहिँ आउँदैन कि। अब हामीलाई सिकाइदिनु भयो। त्यस्तो चाहिँ बुझ्छ होइन, बोल्नै आउँदैन कि हामीलाई। पहिलादेखिको हजुरआमाहरूले चाहिँ बोल्नुहुन्छ, हामीलाई चाहिँ सिकाउनु भएन। सिक्नुपर्छ नानी। सिक्नु भएन हामीलाई नि। ल, सिक्नुपर्छ। अब यस्तोले सिकायो भने चाहिँ सिकिन्छ जे होस् है। नुवाकोटया दरबार लागा अर्थात् नुवाकोटया लाय्कू लागा दुने दुगु भिंद्यःथाय् च्वनीपिं द्यःपालात नं डंगोलपिं हे खः। थन च्वंपिं डंगोलपिं लाय्कू लागाय् स्थायी छेँ दुपिं खः। नुवाकोट दरबार लागाय् थथे डंगोलपिं गुकथं स्थायीबासी जुल? थ्व सम्बन्धय् ज्यापु महागुथि थें जाःगु संस्थां अध्ययन अनुसन्धान यायेमाःगु खनेदु।